जानलेवा हमला भइल बा ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल के ऊपर। भाई साहब जानलेवा हमला। चला पूरी कहानी बताओ थिला आखिरकार ई कब भइल, कैसे भइल, के करे वाला बा, केकरे इशारा पे हमला भइल बा, सब बताई बेकरे। पहले अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पे नए हवा ने हमारे चैनल के सब्सक्राइब करा, अगर फेसबुक पे हो तो यार पेज के फॉलो करा। चला पूरी कहानी हम विस्तार से बता थिला। भाई साहब एगो खबर बहुत ज्यादा वायरल हो रहा बा, एगो वीडियो इतना भयानक तरीके से वायरल हो रहा बा कि एगो शख्स बड़ा का चाकू लेके खेसारी लाल के करीब तक पहुंच गया। तब तक आदमी के पकड़ के साइड कर दिलन। वो कहाँ का मैटर बा, चला पूरी कहानी बता देथिला। भाई साहब राजा राम नामक मूवी इस समय खेसारी लाल का ट्रेलर रिलीज हो चुकल बा। फिल्म भी बहुत जल्द रिलीज होके वाली बा, लेकिन फिलहाल में अभी ओकर ट्रेलर रिलीज भइल बा। ओ भाई साहब ओकरे प्रमोशन खातिर एगो बहुत ही बड़ा इवेंट रखाला, एगो बहुत ही बड़ा होटल में। भाई साहब जैसे कि आप लोग जानते हो कि खेसारी लाल के गाना तक का तो प्रमोशन लोग करते हुए, इवेंट रखते हुए, लेकिन भाई वो फिल्म खातिर प्रमोशन कईल जाला और प्रमोशन के इवेंट कईल जाला। तो भाई साहब खेसारी लाल पहले मंच पे जालन, मंच पे जाके अपने फिल्म का प्रमोशन करन, बहुत सारा इंटरव्यू, बहुत सारी बातों का जवाब दिलन। और यहाँ तक पवन सिंह के भी बारे में कहने की पवन सिंह अगर बॉलीवुड इंडस्ट्री में अगर इतना अच्छा गाना गा रहे हैं, बहुत अच्छी बात है, पवन सिंह के कहने के लिए बहुत अच्छी बात है। फिलहाल में भाई साहब जब वो पूरा भाषण वगैरह दे के जब वो आके अगली सीट पे बैठे ने, तब तक भाई वो एगो आदमी साइड से देखा, वीडियो में हम आप पे देखा था, स्क्रीन शॉट बगल में हुई, इतना बड़ा चाकू लेके डायरेक्ट खेसारी लाल के सामने उनके पोस्टर के रास्ते उनके पास में आवे कोशिश ही करेला। लेकिन पोस्टर तक पहुंचत में जो खेसारी लाल के बॉडीगार्ड हुए, जो खेसारी लाल के आगे पीछे रहे वाले टीम वाले हुए, वो आदमी पकड़ के भाई हो उठा के ले जाने साइड में। अब ओकरे साथ में का होला, कानूनी कार्रवाई होले का होले, कुछ विशेष पता ना चल पावेला। लेकिन भाई साहब एकदम से माहौल खराब हो जाला। भाई साहब की आज अगर सिक्योरिटी टाइट ना रहत तो हो सकेला खेसारी लाल के साथ में अनहोनी हो जात। भाई साहब इतना बड़ा चाकू लेके ई आदमी कौन बा, केहू के इशारा पे आइल बा, केहू के भेजल बा, कैसे अगले हमला करे, सब कुछ कंफ्यूज बा। फिलहाल में खेसारी लाल के जितना भी फैन हुए सब लोग बहुत ज्यादा गुस्सा में हुए। सबके यह चीज के लग रहा बा कि यार अगर आज सिक्योरिटी टाइट ना रहा, आखिरकार ऐसा आदमी कैसे अंदर आ गए, कहीं कहीं सिक्योरिटी गलती बा कि आदमी इतना बड़ा चाकू लेके अंदर तक आके कैसे गए, जहाँ पे ट्रेंडिंग स्टार भोजपुरी के बहुत ही बड़ा सुपर स्टार का इवेंट बा, वहाँ इतना बड़ा हथियार लेके आदमी आखिरकार पहुंचल कैसे। भाई कहीं कहीं सिक्योरिटी और जांच का विषय बा कि आदमी कैसे आ गए। फिलहाल भाई साहब खेसारी लाल के कोनो दिक्कत ना बा, वो एकदम सेफ हुए, एकदम बहुत बढ़िया तरीका से बच गए हुए। राजा राम फिल्म के इवेंट में भाई साहब भी हादसा मतलब कि होके से बच जाला। आखिरकार अगर आदमी तैनात ना रहते तो ये आदमी खेसारी लाल के साथ में का करत का ना करत एकर कुछ भी अंदाजा ना लगावल जा सकेला। लेकिन भाई जौन चाकू है आदमी के हाथ से बरामद कइल जाला, भाई वो चाकू निकाल के दौड़ेला। भाई साहब एकदम पहले तो मंच के बगल से निकल के जो खेसारी लाल का राजा राम का बैनर बा वहां तक आवत में खेसारी लाल के आगे बढ़ेला, तब तक ओके पकड़ के सब लोग साइड कर देला। भाई साहब भी वीडियो देख के सब लोग बहुत ज्यादा क्रोध में बा, बहुत ज्यादा सस्पेंस बा कि आखिरकार एगो ट्रेंडिंग स्टार के ऊपर इतना बड़ा हमला करे के प्लान का बा, इतनी बड़ी साजिश कैसे भइल, आखिरकार ये आदमी कैसे अंदर आ गए, के बा, कैसे बा, सब कुछ कंफ्यूज बा। फिलहाल में वो आदमी पकड़ायल बा। अब वो बाद में पता चली कि आखिरकार वो आदमी कैसे गए, का करे गए वो चाकू लेके, आखिरकार पूरा मैटर का बा, सब कुछ बाद में था चली। जब भी कुछ भी पता चली वो आदमी के बारे में तुरंत हम आपके यही चैनल पे बता दें। फिलहाल में एक पहले अगर आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब ना किया हुआ तो हमारे चैनल के सब्सक्राइब करा, हमारे वीडियो को लाइक करा, अगर फेसबुक पे हुआ तो पेज पे फॉलो करा। हम मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।